पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र. नारायण उवाच. स्तोत्रं शृणु मुनिश्रेष्ठ सर्वकामशुभावहं वाञ्छाप्रदं च सर्वेषां गूढं वेदेषु नारद. नमो देवे वाग्देवे सिद्धे शान्ते नमो नमः. शुभाय देवसेनाय षष्ठे देवे नमो नमः. वरदाय पुत्रदाय धनदाय नमो नमः. सुखदाय मोक्षदाय षष्ठे देवे नमो नमः. षष्ठे षष्ठांशरूपाय सिद्धाय च नमो नमः. मायाय सिद्धयोगिन्ये षष्ठीदेवे नमो नमः. ताराय शारदाय च परादेवे नमः. बालाधिष्ठातृदेवे च षष्ठीदेवे नमः. कल्याणदाय कल्याणे फलदाय च कर्मणां प्रत्यक्षाय स्वभक्तानां षष्ठये देवे नमो नमः. पूज्याय स्कंदकांताय सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिणे षष्ठीदेवे नमो नमः. सिद्धतत्त्वस्वरूपाय वंदिताय नृणां सदा हिंसाक्रोधवर्जिताय षष्ठे देवे नमो नमः. धनं देहि प्रिया देहि पुत्र देहि सुरेश्वरी. मानं देहि जयं देहि द्विषो जयहि महेश्वरी. धर्म देहि यशो देहि षष्ठे देवे नमो नमः. देहि भूमिं प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते. कल्याणां च जयं देहि षष्ठे देवे नमो नमः. फलश्रुति इति देवीच संस्तुत्य लेभ पुत्र प्रियव्रता. यशस्विनं च राजेन्द्र षष्ठीदेव्या प्रसादता. षष्ठीस्तोत्रमिदं ब्रह्मणया शृणोति तु वत्सरम्. पुत्रो लाभते पुत्रं वरं सुचिरजीवनं. वर्षमेकं च यो भक्तया सम्पूज्येदं शृणोति च. सर्वपापादविनिर्मुक्तो महावन्द्या प्रसूयते. वीरं पुत्रं सुगुणिनं विद्यावतं यशस्विनं. सुचिरायुष्यवतं च सुते देवी प्रसादता. काकवन्द्या च या नारी मृतवत्सा च या भवेत्. वर्ष श्रुत्वा लभेत पुत्रं षष्ठीदेवी प्रसादता. रोगयुक्ते च बाले च पिता माता शृणोति चेत्. मासेन मुच्यते बाला षष्ठीदेव्या प्रसादता. इति श्रीमद्देवी भागवते नारद नारायण संवादे षष्ठीस्तोत्रं संपूर्णं. श्री स्वामी समर्थ महाराज की.